ओम भुवः ओम स्वः ओम मा नमस्ते रुद्रमन्यभूतोदैकवे नमः बाहुभ्यामुदते नमः जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तयानस्तन्वा सन्तमया गिरि शन्ताभिजागसेहि जामिकुं गिरिसन्तहस्ते विवर्गस्तवे शिवांगिरित्रतांगुरुमाहि गुंसीहि पुरुखं जगतो शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षात् वदामसि यथा सर्वमि जगदयक्ष्मगुं सुमना असतो अद्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखगो अहिंस सर्वाञ्जं भयन्तो सर्वास्त जातु धान्यो धराचेहि पराशुभो असौजस्ताम्रो आरूढोतमब्रुः सुमङ्गलः जय जैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखारुहेडैमयि असौजो वसपति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अदृशनन्नदृशनन्नुदहार्यः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके यतो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तमुभयो राज्ञोर्याम्मा जासते हस्तैकवः पराता भगवो वपो विजयन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाङ्गुतो अनेसन्नस जायिकवापुरस्य निगङ्गदी जाते है तिरमीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजो परिते धन्वनो हे तिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जयुगदिस्तवारे अस्मान् निधेहि तं मा